तो आप जम्मो झन ह दूसरा पार्ट देखे बर तैयार हो, तो बिल्कुल आप मन ला दूसरा पार्ट दिखाए बर तैयार हन। संगवारी हो, ओमे आप मन ला देखे बर मिलही बड़े यूट्यूबर कलाकार मन सन गोठ बात करेन ते ह। तो फिर बने रहू, व्लॉग कैसे लगिस पहला पार्ट बताओ कमेंट में संगवारी हो। चलो दूसरा पार्ट देखे बर तैयार हो जाओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ पार्टी जी के आगमन हो चुके हैं, देखो ए तरफ। प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष आदरणीय हमर बड़का सियान अमित बघेल जी मंच में पहुंच चुके हैं। जोरदार ताली ले अपन सम्मान करो, ताली ले अपन स्वागत करो। मैं भैया प्रधानमंत्री निवेदन करता हूँ कि पूजा पाठ की व्यवस्था आप मन जल्दी से करो और जल्दी पूजा करके ये कार्यक्रम आगू बढ़ा दो। और आप जम्मो झन से निवेदन है, आप मन नती खड़े हो, ओमन के लिए बैठ के व्यवस्था रखे गए हैं, आप मन बैठ के अपन यथास्थिति ग्रहण करो। अरे वाह, बहुत अच्छा सवांगा लेत हमर अमित बघेल जी ह। बहुत ज्यादा नारा गारा के साथ। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। तो संगवारी हो, अभी हमन ह अपन जीतू दुलरवा भैया संग इंटरव्यू लेने वाले हन, परिचय करने वाले हन। तो चलो, आप मन ला परिचय मिला। तो भैया, आप मन ला पाटन के माहौल कैसे लगिस? बढ़िया, बहुत शानदार, जबरदस्त और फुल खुशनुमा माहौल है और सब आनंदमय है। जी। सब झन अपन हर्ष उल्लास के साथ नाचत कूदत आवत हवय। हमर पूरा छत्तीसगढ़िया संस्कृति के झलक आज पाटन में देखे बर मिलिस हे। जबर आठे तिहार के रैली आप मन ला अउ कहाँ-कहाँ देखे के मौका मिलिस? जबर आठे तिहार इहे होवत हे पाटन में, हर अलग-अलग जगह में होथे, आज समय पाटन में सब मिलिस हे। और वैसे तो जबर हरेली तो परंपरागत चलते रहिस हे, तो ये पहली बार है जो पाटन में आठे तिहार रैली में भव्य मनाए जाथे। तो ठीक है भैया, धन्यवाद अपने परिचय देवत। ठीक, संगवारी हो, पाटन के हमर बांस शिल्प कलाकार आर्ट गैलरी ला आप मन ला दिखात। चलो आओ भैया, दिखाथन। मस्त मस्त नजारा देखे ला मिलही। देखो कितना मस्त बांस से बने हुए हैं सब चीज मन ह, और बहुत ही अच्छा नजारा दिखात हूँ आप मन। चलो एती तरफ देखो कितना मस्त हर चीज के यहाँ प्राकृतिक सौंदर्य देखे, नीचे वाला भी दिखाए मस्त मंदिर वंदिर, हर लक्ष्मण मंदिर, भोरमदेव मंदिर, काली मंदिर, बद्रीनाथ, हर चीज देखे के मौका मिली। और देखो बहुत ही सुंदर नजारा है, हमर राम पटेल भैया बनाए गए हैं। राम पटेल भैया जो अच्छा, बहुत अच्छा लगिस। और देखो ये टीवी में भी चलत हे, हमर बस्तर के हरे हा चित्रकूट जलप्रपात। और चलो संगवारी, ए तरफ आओ, ए तरफ आ भाई। और देखो कितना मस्त नजारा है, बहुत ही अच्छा लगत हे। आपो मन आए के कोशिश करू यहाँ, और कभी भी आथो पाटन तो पाटन आर्ट गैलरी में बिल्कुल घुसू। चलाओ भाई, एती ओती दिखाथन अच्छा अच्छा नजारा। देखो जो पूरा बांस से ही बने भाई, देखो मस्त। और देखो संगवारी हो, ए तरफ बहुत ही अच्छा अच्छा कलाकारी जंवारा के हमर बारहमासी गीत। अउ एती हमन ला दिखात हूँ संगवारी, आप मन ला बारहमासी गीत जो दिखाए जाथे। अउ देखो संगवारी, पूरा बारहमासी गीत के हर चीज के चित्रकारी होए हुए हे। देखो, दिखा दे भाई गोल भावर घूम के। देखो कितना मस्त नजारा है यहाँ के। अउ आहू संगवारी, यहाँ आके मौका सब ला हे, अउ सब आहू संगवारी घूमे बर। देखो कितना मस्त नांगर बइला के साथ हे, गाड़ा बइला के साथ, ये भी मतलब सब आज जुलूस निकाले रहिस हे। देखो कितना मस्त ये मन सब सवांगा हे संगवारी, ये देखो। दादाजी से परिचय लेथन। तो बताओ दादा, यहाँ के माहौल कैसे लगिस आप मन ला जबर आठे के? जबर आठे के बहुत जबरदस्त माहौल हे, बहुत खुशी होइस। जी। अइसने कार्यक्रम होत रहिथे तो हमर छाती चौड़ा हो जाथे। जी, जी, बिल्कुल होना ही है। काबर कि हमर छत्तीसगढ़ी के परंपरा है। परंपरा है, जैसे और वही ला मैं आगे बढ़ाए बर ना, जी, जी। ये जो काष्ठ कला देखत हो, ये मिही बनाए हूँ। जी, जी। ये नांगर जोतता किसान, मैं डामन लाल साहू। डामन लाल साहू जी द्वारा ये नांगर जोतता किसान और गाड़ा बइला। बांस से ही, लकड़ी के द्वारा ही बनाए नहीं, लकड़ी के द्वारा, लकड़ी। लकड़ी के द्वारा। हाँ, लकड़ी के द्वारा। और ये जांता भी बनाए हूँ, ये दे। जी, जी, जी। तो आप मन रहने वाला कहाँ से हो दादाजी? हाँ, मैं पाटन वार्ड 4 भाटापारा से। जी, जी, तो आप मन जबर हरेली के रैली आप मन गे रहो कि नहीं गे रहो? गे रहे हो ना, गे रहे हो। कैसे लगिस वहाँ के माहौल? वहाँ भी, यहाँ भी देखे हो। बहुत जबरदस्त, बहुत मस्त, बहुत खुशी होथे। हमर बाबा के कहना है कि छत्तीसगढ़ी परंपरागत हमेशा चलत रहे, चलत रहे और बहुत आगे बढ़े, बहुत आगे बढ़े। और छत्तीसगढ़िया मन के राज आए। छत्तीसगढ़ी संस्कृति ला दिखाना है, ऊंचा बढ़ाना है, देश और प्रदेश बहुत, बहुत आगे बढ़ना। जी, तो बिल्कुल बढ़ाना है। आप लोग अच्छे अच्छे वीडियो बनाबो, ठीक है। संगवारी हो, देखो, बहुत ही अच्छा पाटन आर्ट गैलरी के बारहमासी गीत है पूरा। देखो कितना मस्त। अउ हमन आज मौका मिलिस हे हमन ला आज जबर आठे रैली के, भव्य रैली में हमन आए रहे, तो चलो अच्छा अच्छा देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा लगिस। आप मन ला आए के इहाँ मौका मिली तो बिल्कुल आहू, अउ जेन मन आए नहीं हो देखे बर तो बिल्कुल हमर वीडियो के माध्यम से देखो संगवारी हो, अउ लाइक सब्सक्राइब बिल्कुल करू। देखत हो जैसे कि हमर दीपाली वर्मा दीदी संग मुलाकात है। दीदी के न्यूज़ चैनल है 36 न्यूज़। 36 टीवी। टीवी, 36 टीवी। तो आप मन से मुलाकात करके हमला अच्छा लगिस। तो बताओ यहाँ के माहौल आपको कैसे लगिस? यहाँ के माहौल काफी अच्छा है। जितना भी हमर छत्तीसगढ़ के संस्कृति है, सब वो एक ही मंच में देखे ला मिलत है। बहुत खुशी होवत है, काबर कि बोले जात है कि पाटन में पहली बार होवत है। एकर से पहले भी हरेली के होइस हवे, लेकिन एकर जो अभी मतलब जितना भी अनुभव मिलत है, मतलब बहुत ही अच्छा लगत है। मतलब सबो जो हमर संस्कृति है, गेड़ी होवत है, सुआ नाच होवत है, माता रानी, सबो चीज मतलब भारी सुघर लागत है। अब हमन ला तो अउ जागरूक करना है हमर छत्तीसगढ़ के सब इंसान मन ला तो अउ हमर संस्कृति ला बढ़ाना है, है नहीं दीदी? हाँ, बस। अतनी बात करथन आज के लिए। धन्यवाद। जय जोहार, जय जय जोहार। तो हमर विमल यादव जी मिल गए। ये बहुत ज्यादा कॉमेडी भी करथे, बहुत मजा आथे भैया के वीडियो देखे में। भैया, आप ला कैसे लगा पाटन में आओ तो माहौल इनके? पाटन में आए के बाद बहुत अच्छा लगा, जो हमर संस्कृति ला बचा के रखे, ये सब चीज होवत हे, बहुत अच्छा लगत हे। अउ सब जनता जनार्दन पहुँचे हवे जी। तो देख के ऐसे लगत कि मतलब जो हमर संस्कृति है ना, अभी भी जागरूक है। जी, जी। तो मतलब यहाँ बहुत अच्छा लगत हे। तो सांस्कृतिक के जो जी। मनाए अपन पुरखौती मन के, जी। ओला देख के ना बहुत अच्छा लगे। अब जैसे कि आप मन तो पहले से देखत हो कि पहले जबर हरेली के रैली बस निकले, हाँ। ये साल नया निकले है हमर पाटन में जबर आठे तिहार के रैली। नहीं, एक्चुअल में का है, हमेशा हट के होना चाहिए। होना चाहिए। जो अपन संस्कृति है ना, वो अपन हट के दिखाना चाहिए। जी, जी। तो एमा का है, अब सब जुड़े हैं ना, जी। तो कुछ अलग लगता है, अपन ला भी अलग लगता है कि कुछ होवत है नहीं। वैसे अब हमन तो महसूस करत हन छत्तीसगढ़ी मन की अपन संस्कृति बहुत आगे बढ़ाना भी है आगे चल के। तो अउ का करे जाए कि अउ कुछ नया? देखो, यही है कि अगर आगे बढ़ाना है ना, अपन संस्कृति ला सजो के रखे लगे, ओकर से दूसरा रास्ता अब नहीं। और देखा तो हसदेव के जंगल कैसे खत्म होइस, आप मन देखे हो नहीं? हाँ। वैसे तो हमन ला सब जंगल मन ला बचाए लगी, अपन प्रकृति ला नष्ट होए से बचाए लगी। तो बिल्कुल धन्यवाद भैया, आपसे अरे, अच्छा लगिस। और भाई के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, भाई लोग सपोर्ट बिल्कुल बनाए रखो। और जय जोहार। चैनल ला लाइक सब्सक्राइब, बहुत अच्छा मजा आथे भैया, आपके कॉमेडी फन मजा आथे। कॉमेडी जो बनाते हैं भैया, आप मन लगा रे। जी, जी। और आप मन सपोर्ट करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय आठे। भैया, आप मतलब पाटन में माहौल कैसे लगिस, बताओ? माहौल तो एकदम जबरदस्त लगत है। जी। तो जो मतलब हमर संस्कृति ला झलके के वो दिखाए के काम करे हे आज। जी। वो एकदम पब्लिक के जबरदस्त टाइप भीड़ रहिस हे, वो बहुत अच्छा रैली में भी रहिस हे, यहाँ भी बहुत अच्छा तरीका से अच्छा लगिस। आपला कैसे लगिस दीदी? मोला भी बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। हमर जो संस्कृति ओला बगराए बर एक बहुत ही अच्छा कार्यक्रम रखे और जबर आठे तिहार पाटन में बहुत ही अच्छा है। ये मतलब ये सोच बहुत ही अच्छा है और बहुत ज्यादा खुशी हुई हमन ला संग मिली। काबर कि ये पहली तिहार हरे संगवारी हमर पाटन में, तो बहुत अच्छा, धन्यवाद दीदी, आप मन से मिलके बहुत अच्छा लगिस। फोटो अभी अमलेश भैया सब मिले तो मुलाकात बहुत जल्द है, देखो संगवारी हो। देखो संगवारी हो, अमलेश भैया बर कितना पब्लिक है। जय जोहार अमलेश भैया। अगर कोनो भी प्रकार के उपद्रव करत हे, तो मोर सेनानी मन से करबद्ध निवेदन करत हौं। दू दीदी घलो आहे, जेला कलमच में ले जाए के कोशिश करत हे भाई मन, देखो बहुत अच्छा। हाथ गोड़ ला टोर के उही में बैठार दो। बोल देना, टूरी पटाबो, हाँ पटाबो भैया। एला चुन दे, हाँ चाहते। होश नहीं है तुम्हारा जी, बिहाव कर दे कहीं तो बिहाव कर दे। सब चीज रखे भैया, लेकिन समझो, हमर छत्तीसगढ़ बर समझो। मैं एकर सेती बोलत हँव भैया कि मैं डंडा गुंडा पिक्चर लात हँव, सबसे पहली बात तो। सुने हो ना सब कोई? सुने के नहीं निपोर हो? अउ आधा झन तो निपोरेच का आधा होथे, गारी का देथे। हमर छत्तीसगढ़ के जो ठेठ बोली भाखा हे, तेला हमी मन ला सुनाथे के गारी हे कहिके। मैं कई बार सुनता रहूं, गारी हे कहिके बोल देथे। तो मोर दाई ददा मन फोकट बोलत रहिसे मोर सामने में। हमर जो पुरखा हे, तेमन फोकट बोलत रहिसे मोर सामने में कि ऐसे हर वैसे हर के। आज मैं ये मंच में अगर खड़े हों, तो मोर वीडियो देख के खड़े हो ना तुमन यहाँ पे, मतलब जानते हो ना, अगर कहीं पे गलत रहिथे तो मन बोलते हो ना, मैं गलत रहे तो वहाँ पे मन बोले भी हो। लेकिन ओकर सब मैं माफी मांगता हूँ आप सब झन से। लेकिन छत्तीसगढ़ी की जो हमर ठेठ बोली भाखा हे, अगर ओला हमर जो नवा पीढ़ी हे, वो मन नहीं समझत हे, तो बिल्कुल जे जानथे ते मन समझाओ या कमेंट के माध्यम से समझाओ, वीडियो नहीं बना सकत तो ओकर माध्यम से समझाओ, लेकिन अपन जो बोली भाखा हे, ओला मत नदान दो। एक दिन कांदा ल धर डारहू सब। वीडियो में देखो, हंसाहूं तभे तुमन बात करहू यार, नहीं बात करहू, नॉर्मल बात करहूं, तुमन सुनो भी नहीं। है कि नहीं? तोला पैसा मिले का? सबसे बड़े दिक्कत के बात हे, तुमन सुनबे नहीं करो यार। डंडा कुटुम कोन कोन सुने, बता दो, पिक्चर के प्रमोशन कर देथों। सुने हस तेहा? ओ नोनी तो बढ़िया सुंदर दिखत हे, ते नहीं सुने हस वो? तोर कान नहीं हे? सुने हस? डंडा कुटुम सुने? आज सब कोई सकलाए हन, हमर जल जंगल जमीन बर सकलाए हन। छत्तीसगढ़िया लड़ाई लड़त हे, काबर लड़त हे? मैं ओकरे ऊपर लेके पिक्चर आवत हों, डंडा कुटुम, बस्तर के जंगल के ऊपर। छत्तीसगढ़ ला अगर जानथे तो बस्तर के नाम से जाने जाथे, बाहर में आदिवासी संस्कृति के नाम से जाने जाथे, छत्तीसगढ़िया के नाम से जाने जाथे। अउ छत्तीसगढ़िया कोन हे? तुमन निपोर। खुद ला पता नहीं, कोन ला पूछत हो, रोज आके छत्तीसगढ़िया सबले करिया। मैं अपन आप ला बोलता हूँ, काबर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया तो दूसरे दे हे, मैं काली न्यूज में पढ़े हूँ। आधा झन तो सुने होही नहीं, यूट्यूब का निपोर कर देखथो तुमन हा, जब होश ही नहीं रहा तुमन ला, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कथे बताओ तुमन हा। जब तक तोर काम बनत रही, तब तक वो आदमी बढ़िया रथे, अउ नहीं काम बने तो फिर वो करिया रथे। तो मैं करिया रहूं, ओकर संग टेड़गा के टेड़गा रहूं, अउ टेड़गा नांगर जोतथे, तब फिर धान उगथे। ये छत्तीसगढ़िया का पावर हे। टेड़गा बनो, बढ़िया नहीं। अब मैं टेड़गा हो गया हूँ, मोला अनफॉलो कर दो, कोई दिक्कत नहीं है। फॉलो करथो, लाइक करहू, मत करहू, कांदा खाओ। एक दूसरे न्यूज वाला मन बोलथे कांदा का हे, अबे हरेली कांदा नहीं जानत रे, हरेली कांदा। ओला बता रहे तू आज हरेली कांदा खाबे बेटा, तब समझ आही तोला। मैं बोलूँ ज्यादा निपोर हो जाही। हमर छत्तीसगढ़िया मन संग कोई नहीं सक सके, मोर संग तो बिल्कुल नहीं सक सके, है कि नहीं? सकबे रे तो छोटे से सकबे रे, अवान गाँव के टूरा हमन ला नहीं बोलना है। हेलो। वो अलग बात है। हाँ काका। तो ज्यादा नहीं बोला मैं, हाँ, आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। बैठे, ठीक है, बैठे हैं बा। ठीक है। अब ये देखे हैं तो, अब रील देखो भैया, इंस्टाग्राम में बनाता हूँ अजय भैया। अब हमर बड़े भैया कहाँ हैं? आदरणीय बघवा गायब है का? ये दे हमर छत्तीसगढ़ का बघवा ही गायब है अब। भाई ना, ए गोरी, गोरी हो। मजाक करता हूँ। ए गोरी, गोरी हो। ए गोरी, गोरी हो। मैं रील देखत रहे हूँ, जेमे बोले गए है कि हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा शराब पीथे करके। हमर गांव में तो महुआ बेचाए नहीं, ठीक है, अउ भट्ठी जाथो तो साले वहाँ मिले नहीं, तो पीथे कोन? बीड़ी पी के नशा में रथो का रे? जब भी रील देखथो तो छत्तीसगढ़ टॉप में है, टॉप में है कथे। भाई, तुमन अगर नशा में रहू तो बाहरी वाला मन तो राज करबे करही भैया, सही हरे कि नहीं? ओकर बर तुमन ला जागना पड़ही, ओकर बर तुमन ला भागना पड़ही। कहाँ से? अपन घर से। काबर भाई, तुंहर जमीन ला दूसरा धरही ना, तो वो जगह छोड़ के भागना पड़ही, है नहीं? हाँ भी बोला तुम बोल के देख लिए थे भैया। अलग बात है। तो मैं ज्यादा नहीं गोठियाऊँ आप सबो झन से, और आप सबो झन से मिल के मैं बहुत ज्यादा खुश हूँ पाटन वासी मन से। और पाटन आ रहे हैं तो मैं मुख्यमंत्री से मिलना चाहत रहे हूँ भूतपूर्व वाला, लेकिन नहीं, ये तेरा गांधी मजा नहीं आने यार। अरे वो मजा नहीं आने यार, कोई नहीं मिली तो। खैर हटा। बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ क्रांति सेना ला, और मैं हमेशा आप मन के समर्थन में रहूँ और मैं आप मन से हमेशा संरक्षण चाहूँ। जब भी छत्तीसगढ़ी बोली भाखा में पिक्चर आही, मूवी आही, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा बर आही, कोई भी फिल्म आए, कैसे भी बनाए हो, मैं छत्तीसगढ़िया मन से आग्रह करूँ कि ओकर सपोर्ट करो आप सबो झन। आज नहीं काली वो आगे जाही। ले पाँव पर बेटा, तो ऐसी तैसी पाँव पर। पाँव पर ना। हाँ? काला धरा था? भैरा कका लागना मतलब, लागना मतलब खुद के गोड़ वाला लगवाना उगवाना है। है कि नहीं? मैं ज्यादा मस्ती मजाक नहीं करों, माफी चाहूँ आप सब झन ला। तो बिदा दो। अच्छा, मैं सिंगर हरों निपोर। आज मोर साथ उमेश टाइलर नहीं आए हैं और मैं माफी चाहूँ कि गाना नहीं गाऊँ। मोर साथ तो हावे एक आइटम। ये डौका कम डौकी ज्यादा रहिस ओमे। लेकिन डौका है, मर्द है दोस्त, छत्तीसगढ़िया हरे हा। और अभी बहुत अच्छा सुंदर सुंदर पिक्चर आवत है, एकर देखे बर जाहू। ठीक है, बने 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 कमाहू तो पिक्चर देखे जाहू, है कि नहीं? महू बने बुद्धि अथवा अलग बात है, ओकरा पिक्चर बनाता हूँ। देखो, सब कोई ना कोई अपन पैसा लगा के हमार छत्तीसगढ़िया मन ला, हमार बोली संस्कृति सब ला बिदा देवत हूँ। चलो, चलो, चलो। पोस्टर विमोचन करना होही तो आप मन कर सकत हो, लेकिन अब बेरा बहुत हो चुके हे, काबर की परमिशन हमारा नहीं मिले ज्यादा समय के, कार्यक्रम ऑलरेडी बहुत देरी हो चुके हे, तो मैं क्षमा चाहता हूँ आप सबो ला, कलाकार भाई। फुल माहौल के साथ एकर सब छत्तीसगढ़िया मैं सेना आप भाई मन दोनों के लिए ये मंच से सादर विदा देवत हूँ। मस्त। आप कार्यक्रम के यदि आनंद लेना है तो आप मन अपन यथास्थिति में बैठ सकत हो। और सादर आप ला ये मंच से मैं विदा देवत हूँ। पुनः मैं दतेला टीम ला मैं बहिनी सिद्धू साहू जी के द्वारा फैमिली प्रोडक्शन म्यूजिक की प्रस्तुति है। ये है 5 अक्टूबर के ये लॉन्च होवत हे। आप अपार अपन मया दुलार देहू। एकर दाई मन सब बेचत हे करा, पोशाक वोशाक वगैरह ये देखो। इही भाव के संग समापन के कार्यक्रम घलो होगे संगवारी हो। अब हमर धनहा छत्तीसगढ़ राहुल हरे भैया ना? अंगारे। राहुल अंगारे भैया से मुलाकात होइस हे। तो चलो बताओ, पाटन के माहौल, जबर आठे के माहौल आप ला कैसे लगिस? वैसे तो जबर आठे, आठे तिहार मनात हन, बढ़िया लगत हे, कोई दिक्कत नहीं है। काबर कि जेन भाव देखे ना मना रैली में, 1 किलोमीटर के रैली रहिस हे, बड़ा गजब लगिस। अउ अलग-अलग प्रकार के जोन अभिनेता है, अभिनेत्री मन मंच में देखे मिलिस हे, एक शेर के दहाड़ जो देखे मिलिस तो बड़ा गजब रहिस हे। छत्तीसगढ़ी संस्कृति ले निभात हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भाई मन ह जी। बहुत गजब के निभाइस। हमर पाटन में भव्य रैली के साथ निकाले रहिस हे जबर आठे रैली तिहार ला। जी। तो धन्यवाद भैया, आपसे मिलके बहुत अच्छा लगिस। तो आप जी। बताओ। जे हिसाब से अपन तीसरा बछर ये कार्यक्रम होत हे, बड़ा मजा आथे। अउ वैसन जन सैलाब पहली बार ये जोन दिखल मिलत हे। अउ आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ी, हमर संस्कृति ला बिल्कुल बढ़ावा दे के काम हे। हमर गुलशन भाई ये बिल्कुल आप मन ला दिखावत हे, तो चैनल ला सब्सक्राइब करू अउ लाइक भी करू, शेयर भी करू, साथ ही साथ इंस्टाग्राम से देखा तो फॉलो भी करू। हमर गुलशन भाई अलग-अलग प्रकार के अपन ब्लॉग लावत हे। बढ़िया। जी, जी, बिल्कुल, हमरो धनहा छत्तीसगढ़ भैया के वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करू। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद, धन्यवाद। अउ इही भाव के संग हमू मन अब वीडियो ला अंतिम करथन यही पास। अउ अभी सिर्फ हमन बचे हन, मोर प्रवीण भाई, बेचारा हमन ला दोनों झन बस ला छोड़ के सब घर चले गिसे। अच्छा। चलो यही पास वीडियो ला अंत करता हूँ भाई। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू, लाइक सब्सक्राइब शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो।